सर्वतः उच सामान्य यज्ञरे चंदागुंद यज्ञरे तस्मादा चेत तस्मादस्वाजायन्त एकेश वया तदा गावा यज्ञ तस्मा यज्ञ जावह यत्पुरुषं विदुतिकदिदाव्य कल्पयन् मुखं किमस्य गौ बाहो कावोरुदापादा उच्यते ब्राह्मणा अस्य मुखमासीत् बहुराजन्यकृतः ऊरोधस यद्व च पश्चागुं रुद्र जायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्य जायत मुखादिन्द्रस्याग्नि च प्राणाद्वायुरजायत नाभ्य आसीदिन्तरिक्षं श्रीष्णोद्यो समवर्तत पभ्यं भूमि तथा लोकागमकल्पयन् वेदागमेतं पुरुषं महा गंगनाधिपतये नमः नमो गंगनाधिपतये नमः धूपमाघ्रापयामि